अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि व बरकातहू। मैं हूं मोहम्मद उमर गुजर और आप देख रहे हैं क्लियर डिफेंस लाइन। सबसे पहले तो मेरे चैनल पर न्यू विज़िट करने वाले दोस्तों से गुजारिश है कि हमारे चैनल को सब्सक्राइब करें ताकि बहुत अहम और ज़रूरी मालूमात उन तक पहुंचती रहे। तकरीबन तमाम सिक्योर नेक्स्ट फैमिली का जो मसले मसाइल चल रहे हैं उनके बारे में आज हम जो सवाल कुछ गर्दिश कर रहे हैं लोगों के, उनके बारे में हम इंशाल्लाह तज्ज़िया करेंगे और कोशिश करेंगे कि हर बंदे को उसका सही सही जवाब मिल जाए। तो शुरू करते हैं जनाब। सवाल गर्दिश कर रहा है मार्केट में बहुत ज़्यादा कि लोग कह रहे हैं कि जी हमारे डॉलर जो है ना कम आ रहे हैं। कोई कहता है सिक्योर नेक्स्ट के डैशबोर्ड में कम आ रहे हैं, कोई कोई कहता है कि अपना उसके SRG में कम आ रहे हैं। तो जनाब जैसे जैसे सबकी सेटलमेंट होती जा रही है, जिन लोगों के अकाउंट क्लियर और वेरीफाइड होकर आ रहे हैं, तो ये सारा अभाम भी दूर हो रहा है। तकरीबन सारे फ़ाल्ट दूर किए जा रहे हैं। उसके बाद सवाल गर्दिश कर रहा है जनाब कि हमारी जो आईडी हैं जो ओके हो गई हैं, उनके अंदर कैश बॉक्स के डॉलर जो है ना वो क्यों नहीं शो हो रहे और डेली प्रॉफिट जो है वो क्यों नहीं लग रहा। तो इसका जवाब भी आप माशाल्लाह समझदार फैमिली हैं, ये ख़ुद ही आप सोच कर इसका तज्ज़िया कर सकते हैं कि जब एक प्रोसीजर चल रहा है, मतलब एक कुछ लोगों की आइडियाँ हो रही हैं, तो उस दौरान कंपनी दूसरी साइड पे तवज्जो नहीं दे सकती। लिहाजा कंपनी यही कोशिश कर रही है कि पहली और तरजीह बुनियादों पर जिन चीज़ को एक्टिव किया जाए, ओके किया जाए, वो है अकाउंट। और लोगों के अकाउंट जो पेंडिंग पड़े हैं, वेरीफाइड नहीं हुए, जिनमें मसले मसाइल चल रहे हैं, राजा साहब ने तकरीबन बता दिया कि ये सारे इंशाल्लाह शाम तक, आज शाम तक, ये 26 तारीख से पहले पहले इंशाल्लाह ये ओके हो जाएंगे। और उसके अलावा हम बात करेंगे कुछ लोग ये सवाल कर रहे हैं मार्केट में बहुत ज़्यादा कि जी कंपनी भाग रही है, टरका रही है जी, टाइम एक्सपेंड कर रही है और ये इनके 36 महीनों का वादा था, तो ये कब 36 महीने में देंगी। तो दोस्तों बात ये है कि नेगेटिव और पॉजिटिव सोचने वाले बहुत लोग हैं। कुछ लोग पॉजिटिव सोचते हैं, कुछ नेगेटिव सोचते हैं। मुझे ये बताएं कि जब आपका प्रॉफिट शुरू होगा, अकाउंट वेरीफाइड होगा, उस दिन से आगे जो हैं वो 36 महीने आपके शुरू होंगे, ना कि 3 महीने पहले से आप लोगों के 36 महीने शुरू हो गए। तो ये भी कहना गलत है। और दूसरी बात ये है कि लोग कह रहे हैं कि जनाब हमें ये बताया गया है कि ये हमें कुछ नहीं देने वाले। तो मैं आज ये अपनी इस वीडियो के थ्रू और तमाम पब्लिक को तकरीबन मैं ऐलान करना चाहता हूँ कि मेरा ये ऐलान है, शोर शाट में ऐलान करता हूँ वाज़िया, कि कोई कंपनी ऐसी दिखा दें पाकिस्तान में, इवन मैं तो कहता हूँ वर्ल्ड में नहीं होगी, कोई पाकिस्तान में ऐसी कंपनी है जिसने ये किया हो कि 2 साल 3 साल भागने के बाद वापस आकर आप लोगों को घरों से बुलाकर उनको कहा हो कि आओ मैं आपको पैसे देता हूँ। तो ये काम सिर्फ सैफ साहब ने ही किया है और हम इस चीज़ पे मुतमिन हैं। और मैं वॉलंटियर कहता हूँ कि ऐसा कोई प्लेटफार्म नहीं है। ये आप लोग भी जानते हैं और हम भी जानते हैं। तो ये फजूल जो आप लोग अपने दिमाग को घर बैठे लोगों की बातों सुन के उसको हाइपर करते हैं, तो ये ना किया करें। जो असल हक़ाइक़ हैं उनकी तरफ जाएं, देखें कि हमें कुछ मिल रहा है या नहीं मिल रहा। उसके बाद सवाल ये भी गर्दिश कर रहा है कि जी कोई कहते हैं, बहुत इनबॉक्स में आकर लोग कह रहे हैं कि जी हमें 14 दिन हो गए, जी हमें 28 दिन हो गए, जी हमें 15 दिन हो गए, हमारी आईडी एक्टिवेट नहीं हुई। तो यार वो हम में से ही लोग हैं ना जिन लोगों की एक्टिवेट हो रही हैं, जो आप लोगों को दाएं बाएं से बता रहे हैं कि यार ये मेरा रिकॉर्ड आ गया, मेरी आईडी ओके हो गई। काफ़ी लोग ऐसे रोज़ ग्रुपों में आते हैं, यार मेरी आज हो गई, मेरी कल हो गई, मेरी ये देखें जी, मैं मुबारक देता हूँ, मैं खुश हूँ। तो भाई उनको किसी ने समझाया तो नहीं हुआ कि आप लोग ये बताएं। तो काम हो रहा है, स्लो गो सही होगा। मैं इसमें यहाँ पे एक और बात ज़िक्र करना चाहता हूँ और वो ये है कि इस वक्त जो मैदान में बैठे हैं वो 4 बड़ी शख्सियात हैं। एक कमर जैदी साहब, राजा साहब, खालिद फ़ारूक साहब। ये लोग, क्या इन लोगों के मुंह से आप लोगों ने सुना है कि कंपनी नहीं देने जा रही? क्या ये लोग बता रहे हैं कि भाई डाउट है हमें, तो कंपनी हमें कुछ नहीं देने वाली, तो लिहाजा आप लोग जो है ना एहतियात करें?
بھائی بات سنیں، کسی ایرے غیرے اور ادھر والے لوگ کے باتوں پہ کان مت دھریں، اور ان لوگوں کا جب تک یہ نہیں بتاتے کہ بھائی کچھ نہیں ملنے والا، تب تک ہمیں چاہیے کہ ہم صبر کریں اور ساری چیزیں آرام سے اور تسلی سے جو ہے نا اپنی کامیابی کی طرف جا رہی ہیں۔ تو میں یہ خصوصاً یہ بتانا چاہتا ہوں کہ ان چاروں بندوں کو کسی نے خریدا ہے؟ یہ چاروں بندوں جو ہے 5 لاکھ فیملی کا ان لوگوں نے ذمہ لیا ہوا ہے، ان لوگوں نے کمٹمنٹ کی ہوئی ہے، کانفرنس میں کی کرتے ہیں روز، اور آپ لوگوں کے لیے اور آپ لوگوں کے حق کے لیے روز لڑتے ہیں، تو کیا یہ بکے ہوئے ہیں؟ تو میں یہ نہیں سمجھتا ہوں میرے بھائی۔ پیسے جو ہیں، انسان کی فطرت یہ ہے کہ پیسے جس کے جہاں پر لگے ہوں گے اس کا سوچ، رجوع، اس کا ساری غور و فکر اسی طرف ہوتی ہے۔ تو میں نہیں سمجھتا کہ یہ لوگ جو ہے نا ہمارے ساتھ دھوکہ اور ٹھگی اور کوئی فراڈ کریں گے۔ اس کے علاوہ راجہ صاحب نے جو لسٹیں شیئر کی ہیں ان میں انہوں نے واضح بتا دیا کہ یہ لوگ ایکٹیو ہو گئے ہیں، اور مزید انہوں نے کہا کہ آج ہم انشاءاللہ رات کو یا کسی وقت وہ آپ لوگوں کو کلیئرنس دے دیں گے اور بتا دیں گے کہ یہ ہو گیا۔ اس کے بعد بھی انہوں نے کہا ہے کہ کوئی اگر کسی کا مسئلہ رہ گیا تو وہ بھی ہم انشاءاللہ اوکے کریں گے۔ اور لاسٹ میں یہاں پہ ایک بات یہ قابل غور سب کو بتانا چاہتا ہوں کہ کچھ ایسے دوست ہیں بیچ میں جو پرسنل میں آ کے بہت زیادہ بدتمیزی کرتے ہیں۔ ایک میاں والی کا لڑکا ہے، اللہ اس کا بھلا کرے، ابھی میں اس کا یہاں پہ ذکر نہیں کر سکتا، لیکن کوئی اتنے بدتمیز اور مطلب اپنی تربیت کا اثر دکھاتے ہیں کہ ہم اس قسم کے لوگ ہیں اور اس طرح کی لینگویج ہم استعمال کرنا چاہتے ہیں۔ تو اطمینان سے رہیں، پیسے آپ نے مجھے یا کسی اور کو نہیں دیے، سیف صاحب کو دیے ہیں، اور اس نے علل اعلان کئی دفعہ بارہا، ابھی ان کی مجبوریاں ہیں، وہ واضح نہیں مطلب سامنے آ سکتے، یا کچھ وہ آپ کو ہیڈ پہ آ کے وہ اس کو ڈیل نہیں کر سکتے، لیکن انہوں نے کلیئر بتایا ہوا ہے جب تک میں زندہ ہوں کسی کی کوئی پائی آنا ٹکا کہیں بھی ضائع نہیں ہونے والا۔ اور آپ لوگوں کے جو بھی سوال ہیں ان کے جواب بھی وہ دیتے ہیں گاہے بگاہے، ہمیں لیڈروں کے تھرو پتہ چلتا ہے کہ انہوں نے آج یہ کہا وہ کہا، تو وہ آپ کے ساتھ پازیٹیو ہیں اور انشاءاللہ وہ ہمیں دینے کے موڈ میں ہیں۔ تو ایسے بدتمیز قسم کے لوگ جو ہیں، جو پرسنل میں آ کر گالی گلوچ کرتے ہیں لوگوں کے ساتھ، مجھے تو نہیں لگتا کہ ان کے گھر میں کوئی اپنی ماں بہن کی وہ عزت کرتے ہوں گے جو یہاں پہ۔ تو یہ اپنی تربیت جو ہوتی ہے اس کا اثر انسان جو ہے کچھ دکھاتے ہیں، تو ایسے لوگوں کے لیے یہ ہم کہہ سکتے ہیں کہ اللہ تعالیٰ ان کو ہدایت دے، اور اللہ تعالیٰ ان کو جو ہے نا سیدھے راستے پر لائے۔ اس کے علاوہ بات کرتے ہیں کہ کچھ لوگ بہت زیادہ سوال کر رہے ہیں کہ ڈیلی پرافٹ کیوں نہیں لگ رہا۔ تو سوچنے کی بات ہے کہ ان لوگوں کے لیے کہ پہلے بھائی ہمارے سب کے جو پہلے والے پرابلم چل رہے ہیں وہ آئی ٹی ٹیم دور کر لے تو انشاءاللہ ڈیلی پرافٹ بھی لگے گا، اور جن لوگوں کو ڈیٹیں مل چکی ہیں، جو ابھی ان کو نیو 25 24 یہ جو بھی ڈیٹیں مل چکی ہیں اس ڈیٹ سے ان کا پرافٹ شروع ہے، اور اگلے مہینے ان کو وڈراول بھی انشاءاللہ ضرور ملے گا۔